हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। हमारे यूट्यूब चैनल में आपका स्वागत है। एक हम मुंडन गीत सुनाने जा रहे हैं। गाना कैसा लगेगा लाइक करिएगा, सब्सक्राइब करिएगा, कमेंट में जरूर बताइएगा कि गाना कैसा लगा। भाभी लाजो न लागेला नजरिया में, भाभी लाजो न लागेला नजरिया में, काहे 10 रुपया डललू लकरिया में, काहे 10 रुपया डललू लकरिया में। भाभी लाजो न लागेला नजरिया में, भाभी लाजो न लागेला नजरिया में, काहे 10 रुपया डललू लकरिया में, काहे 10 रुपया डललू लकरिया में। एक काम मिलेला शहर बजरिया में, एक काम मिलेला शहर बजरिया में, भाभी 10 रुपया डललू लकरिया में, भाभी 10 रुपया डललू लकरिया में, भाभी 10 रुपया डललू लकरिया में। बाबा कमाले बाबू के पापा कमाले, बाबा कमाले बाबू के पापा कमाले, और बड़ के पापा कमाले, चाचा कमाले और बड़ के पापा कमाले। ए जी सोर बाट गाँव सहरिया में, ये जी सोर बाट गाँव सहरिया में, रउआ 10 रुपया डललू लकरिया में, रउआ 10 रुपया डलली लकरिया में, रउआ 10 रुपया डलली लकरिया में। भाभी लाजो न लागेला नजरिया में, भाभी लाजो न लागेला नजरिया में, रउआ 10 रुपया डलली लकरिया में, रउआ 10 रुपया डलली लकरिया में। बड़ी धनवान रउआ पूछऊ के ना कमी बा, बड़ी धनवान रउआ पूछऊ ना कमी बा, बाग बगैचा और सब कुछ बाटे, बाग बगैचा और सब कुछ बाटे, बड़ी धनवान रउआ पूछऊ ना कमी बा, बड़ी धनवान रउआ पूछऊ ना कमी बा, बड़ी धनवान रउआ पूछऊ के ना कमी बा। किए जी घर रउआ घर बाटे पटना शहरिया में, ए जी रउआ घर बाटे पटना शहरिया में, भाभी 10 रुपया, भाभी लाजो न लागेला नजरिया में, भाभी लाजो न लागेला नजरिया में, भाभी 10 रुपया डलली लकरिया में, भाभी 10 रुपया डलली लकरिया में।